बारह चाय तैयार है ये 4 माण्हू थी 4 बोतल पीनी तो पूछा कञा डायरेक्ट फ्राई ना पानी आधी किलो मुर्गी ना होना चाहिए एक बार उठाए ना क्या अकेले खाना 15 है મામૂલી આવે ને તો 4 માણસ આવે હોય ઘણો Tiara. બોલ્યા પૈસા 50 ઓવર ટમાટર છા જો પૂછી હા ડાયરેક્ટર